हरिनिया। हाय। लेकिन ठीक छै, अगर तो सत्य कह लेलिए। अच्छा स्वामी। हाँ। बाबा मांस खाए के मतलब नहीं समझलिए स्वामी। हे हरिनिया, हमरो समझ नहीं आबैया। हे खाली स्वामी। कोन रूप से बोले छै? साँझ पड़ गेलै, अन्हार भए गेलै, कुम्हेस छाय गेलै स्वामी। एक बात कर हरिनिया। माघ महीना के समय छियै। एने सुनो ने। हाँ। हरिनिया, हे हे गुरु महाराज के द्वार पर बैसा दिलियै ये से ने, तो एक बात करबो। की स्वामी? हे हे सुजागंज बाजार में देखलिए रहे, ओ बुच्चर सब एलमा कलमा जे रहे, दुनू जे खस्सी पठा काट के टांगने रहे। ओते स्वामी? हाँ हरिनिया, सुजागंज के मोड़ पर। ओ नहर पर? हाँ हरिनिया, गुरु महाराज किया गेले कि मधु मांस छियै कि खस्सी के मांस छियै? बाबा डेरा में रहते, अपना आर केना जानबै? ई बात तऽ अपना आरके जानबै। ठीक छै, चलू स्वामी, जल्दी से। हरिनिया, हे हे ओकरे से चला, मांस लए के आ गुरु महाराज के भोजन करा देबै। हे हो पवन वीर, पवन वीर। हाँ महाराज। हे हो पवन वीर। हाँ बाबा। देखा हरिदास के आय सुजागन बाजार जा रहल या खस्सी के मांस लावे ले। हाँ यो। ए हो पवन वीर। हाँ बाबा। सुजागन बाजार में खस्सी पट्ठा के मांस बेच रहल छै अबला कबला। आए हे जय हो। हरिनिया। हे हो पवन वीर, ओकरा से पहले चला, जितना सुजागन बाजार में खस्सी के मांस लटकल रहे, सबके ओलोपित कऽ देने छै। ठीक छै, चलियो। और हरिदास के कतौ मधु मांस नहीं मिलते मिलते। आहो चाल चाल हनुमान, पवन वीर चाल हो सुजा गान हो हल्ला। ए हो चाल चाल हो हनुमान, बाबा नबीर जइबै हो सुजा गान हो हो। आ हे हो पवन वीर कको सचलो, पवन वीर जुमल हो कोस कोसा। ए हो ये कको हो गेलियै, बाबा नबीर कोस हो दान दान हो। हे हो पवन वीर। हाँ बाबा। यह छियै सुदागन बाजार। अबला कबला देख लहा दुनू भाई, ई सुदागन बाजार में खस्सी और पट्ठा के मांस बेच रहल छै। हे हो पवन वीर, माया के जाल निर्माण दहा, सब कुछ अलोपित भा जेतै और हरि जजमान सुजागन बाजार एतै, ओकरा कतौ कुछ न मिलतै, फेर वापस घोर चल जेतै। पवन वीर। हाँ बाबा। ओहो पवन वीर, माया के जाल निर्माण रहा कि सुजागन बाजार में कुछ न मिलतै। ठीक छै बाबा, हाँ बचियो, ये माया के रचना रचैये देतै। रचतई हरिणिया पाए रचतई कोनो मांस नहीं मिलतई। गुरु महाराज माया के। रचना हे रचलो आजू एक दिन में, हे रचलो सूरजागन हे बना हरे आइए। माया के रचना विप्र बाबा अत रचयो विप्र बाबा विप्र बाबा हे रचय सूरज गंजाइए ये बाजार। हे पवन वीर। हाँ बाबा। माया के रचना रच दलियै। अब सती हरिणिया और हरिदास जत्ता भी जते ओकरा कोनो माधु मांस नहीं मिलते। ठीक छे बाबा, जाइयो के अपने। हे हरिणिया। हाँ स्वामी। ठीक छै, जल्दी चला, गुरु महाराज भूखल छै। ए स्वामी, जल्दी से चलियो स्वामी। ठीक छै, चला जल्दी चला चला। चला चला हे स्वामी। चल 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 हे स्वामी। चल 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 हे स्वामी। चल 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 हे स्वामी। सुजागन बाजार सिया राम हरे हरि नाम बोल भगवन हो नारायण हरे। एक कोस गेलै हे स्वामी, एक कोस गेलै हे स्वामी, एक कोस गेलै बियहुआ, एक कोस गेलै स्वामी जी। कैसन हो गोपाल सिया राम हरे हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। झुमिए में गेलियै स्वामी, झुमिए में गेलियै स्वामी, झुमी पारू गेलियै स्वामी, सुजगत बाजार सिया राम हरे हरि नाम बोल भगवान रे नारायण हरे। स्वामी। हरिणिया। कहाँ छे खसी? हे हे हरिणिया, लागैया या दुकान दौरी समेट के बुच्चर चलि गेलै लागै छै। ए स्वामी, सब्जी वाला अगरन बगरन वाला सब दुकान लगेने छै, उ चलि गेलै। लेकिन लागल अलमा कलमा दुनू भाई आ चलि गेलै। ई सब जे दुकान लगेने छै। हे हे, ओकरा कोनो जरूरी होते हरिणिया। ओकरा पूछब न कतऽ गेलै। हे हे, कतऽ गेलै हे? एक बेर दुकान आवाज लगभग। हे अलमा कलमा रे। ओ गेलै अखनी गांजा पिए ले। आ ओ गांजा पिए ले गेलै। हे हे हरिणिया, लागै छै सवेरे बिक गेलै तैं चलि गेलै। ठीक छै स्वामी। हे हे हरिणिया। आब कोन बुद्धि रचबो स्वामी? आब हे हे, हमरे माथा ने काम करे छै, की करिए हरिणिया? अशोको बाबू के कबूतर रे भगत में सब उड़ गेलै। हे ने सुने ने, हे हे हरिणिया, जब हम सुदागंज बाजार चल लिए रहे, हाँ। बुझलो? हाँ स्वामी। तो वही जेबीसी में देख लिए रहे, आइए एगो लहास फेकल कह रहे, बुझलो? वो ए जीबीसी ए है रूम में देखो कबूतर बचले छै, जाके देखो। हेने सुनो ने। वो जीबीसी में आइए देखलिए जेबीसी में एगो लाश फेकल कह रहे, बुझलो? ओ तऽ फाटक में जे फसल छै। हाँ हो, लेकिन नहीं ये टटका छिए। उ तऽ गमकै छै स्वामी। नहीं हो, आय फेकल कहिए, बुझलो? गुरु महाराज केन गेले कि मधुर मांस से कि खस्सी के मांस छिए। ए स्वामी, उ महकै छै फाटक तोर में। तोरा हम कहै छै, हम आँखि से देखलिए आय फेकल कहिए। सठी भासल जाय रहे। सुना ने। हाँ। चलो ओकरे पकड़ के अच्छा अच्छा मांस तलाश लेबै। ठीक छै, चलिए स्वामी। ठीक छै। हे गे भागले जे ओना नहि पहुँच सकबै। तब अत चालियो ये हे ये स्वामी ये चलियो ये चलियो हे ये स्वामी न कभी यहुआ हे ये चलिए ये याज दीना हे ये या हे ये स्वामी जी ये चलियो ये चलियो हे ये स्वामी जी ये भी हुआ। हे ये चलियो ये अपनो ये ये ना ए हो पवन वीर, ए हो पवन वीर। हाँ बाबा। देखा देखा हरि जजमान के व्यवहार देख ल। आ सुजागन बाजार गले ओते मधुमांस नहीं मिलले। ए हो पवन वीर। हाँ यो बा। देखा देखा वही नदी किनार में एक लहास मरल रहे। दुनू जीव ओ नदी किनार जा रहलिया, मधुमांस तलाश अइले। पवन वीर। हाँ बाबा। देखा हरि जजमान के व्यवहार, ओकरा अभियो न मालूम छै कि ठाकुर जी कोन कोन लीला कर रहलियै। ए हो पवन वीर। हाँ बाबा। हमें माया निर्माण कर दिलियै, यही जते भी जेतै ओकरा मधु मांस नहीं मिलतै। ओहो पवन वीर। हाँ बाबा, हाँ बचिए, माया के रचना क्या बचिए। जते जते ओतै भटकतै। भटकतै। ओहो पवन वीर। हाँ बाबा। चलो चलो इंद्रपुर ता आराम करबै, ओकरा भटकै ले छोड़ दह, कतऽ कतऽ जाइ छै। पहले जे छै एकरा माया के रचना क्या दिया। एहो पवन वीर। मामा यो। माया के रचना निर्माण कर दह और थोड़ा आराम कर की सती हरनिया और हरिदास किन कुल लीला कर रही। ए माया के रचना आप रचमाई रे चरण हर झूमा दी। हे माया तेरा माया हे रूप आज माया रचना रे कलनमा हर झूमारा। माया के रचना आप रचमाई रे चरण हर झूमा दी। माया तेरा माया हे रूप माया हम रचना रे कलनमा जेतै स्वामी। चलो जल्दी करे नहीं। अत भागा ले लो। हे ये स्वामी ये भागा ले लो जाइबै। हे ये स्वामी ये बिया हुआ। हे ये जइबै आजू सुजा गजाई ऐसे। हे ये स्वामी जी अकले ले जाइबै। हे ये जइबै अकले ले जा। हाँ हे हे राज गलिए चले ने। कहाँ छै फाटक पर कुछो? हे नहीं सुने ने, आवा ने। हे ये चलियो में चलियो बियहुआ लो। चलियो में चलियो स्वामी। आज तक रजनी सिया राम रे। ए तोरा सुझे यार नहीं छ। इया छियै। लागै छै यहाँ रहे है, हम देखलिए रहिए एहने कपड़ा रहे। एते तऽ लागै छै दोसरे चीज महकै छै। नहीं है आय फकल कैया। हे हे हरिनिया। छीप के देखिए ने छै कि वो चला। रे हे उ जिंदा छै हेरे हेरे करै छै। नहीं देख ले छियै कहीं कोई मुड़ी तुड़ी मचार के फेंकना है, जीत गेल हेतै रे। हे हे स्वामी। हे रे रे नुनू हे रे बगल यहाँ जो दबिया चलते आम धुन चलते है बगल हो। स्वामी। हाँ। हे हे ई लाश बहुत दिन से फाटक में फसल रहे। ए तोरा सब नहीं कटे छै त बाबू के साथ चला लग ओ में लग ए गेल। हे रे यही तरह पछा कथी लावल जाइ छै? वो हमार मालिक छियै अशोक बाबू के। तोहर मालिक छै, तू ओकर नौकर छ? नहीं है, नौकर नहीं छियै, हमरा से बहुत प्रेम करै छै। हे हे स्वामी। हाँ। लागै छै मुड़िए मचारल छै। मुड़ी मचारल छै। हे हे टटके टटकी छै। हे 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 हिला डुला के देख लो, अगर जिंदा तिंदा हेतै तो। मरल छै, गम खाइ छै। आय लागै हे हे नहीं हे नहीं, पकड़ दो मुड़ी दिसन से पकड़, जल्दी करो। पोस्टमार्टम आर भेल छै ओकर। बहुत लेट भए गेलै, जल्दी करो। काटो ने। हे हे गुरु महाराज चल जेतै हरिनिया है। हे हो रही हो सहाय धरम बाबा रही हो हरिया हे रहे। ए भगवान के नाम ला भाग जेते। हे हे, बड़ दांत केहन खींचल छै। हे श्री राम जय राम जय जय राम। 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 गोविंद की जय जय गोपाल जय। श्री राम जय जय गोपाल जय। गोविंद जय जय गोपाल जय। राधा रमन हरि गोपाल जय जय। राधा रमन हरि गोपाल जय। ब्रह्मा की जय जय विष्णु की जय जय। ब्रह्मा की जय जय विष्णु की जय जय। राधा रमन हरि गोपाल जय जय। राधा रमन हरि गोपाल जय जय। राधा रमन हरि गोपाल जय जय। हरिणिया। ए अच्छा, रिये कौन चीज है? बड़ा अफसोस के बात छ। परेत रिये। आइ लागै छ गुरु महाराज भुखले चलि जेतै। अच्छा, ओकर दांत क्या एते एते रहे? बाप रे, दांते देख के तऽ हमर हार्ट फेल भए गेलै। अरे बाप, ओ बाप, बेटी चो जे दांत खींचने रहे, हमरा तऽ भैया आधा प्राण निकलि गेल। बेटी रे, की भोजन करेबै? एकरा देख के तऽ हमर देह काँपै छै। स्वामी। आय। हे याब को न बुध लगैबा। हरिणिया, एक बुध और छै। स्वामी, आय बड़ाई अपने दोनों के साथ बहुत बहुत घटना है छी स्वामी। मैंने सुनला न हरिणिया, की करबह, जब सत्य करने छै तऽ कोनो न कोनो विधि तऽ भोजन करानाइ छै। आ दबिया को चोरा लेते तो? ए लबन है नहीं, दबिया छोड़ के भागलिए। तू तो कुछो नहीं कर, हमरा धरले छै आ तू आ आ। हमरा डर है रे, हमें जलानी नहीं रहे। जला नहीं रहे, दोसरों के ना हाक देती हो, नहीं तो हमर अशोक बाबू बगल में रहे, ओकरो हाक देती हो। स्वामी। हाँ। ए याब कोनो बुध नहीं स्वामी जी। हाँ। यही पटनापुर में सुझैये। हरिणिया, एक बात जान ले। आप कौन बात स्वामी? हरिणिया, एक एक जांच और छे, तू देख ला हरिणिया, जब हम सुजागंज बाजार चले छियै तऽ बहुत चीज के तार बिहार करने जाइ छियै। की देखलिए? ए हे हरिणिया, अशोक बाबू के खरहोर में या एगो पारा खाल लकैया। हे हे, तोरे चलते हमर सब काम गड़बड़ गई छै। हमे कहबै कुछ। स्वामी। हाँ। की कहलिए स्वामी? कहलिया, आय अशोक बाबू के ओहि खरहोरिया में जेबीसी के बगल में एगो पारा के देखलिए रे, खाल लकै रहे, बुझलो? ए स्वामी, केना पारा के मांस बाबा के खियेबो स्वामी? एने सुन ले, नहीं तू तऽ केना केना करऽ लागै छौ ने, पहिले तो गड़बड़ा छै। मालिक जाने गेलै जे की लाभलकै, नहि लाभलकै, हुनका तऽ भोजन से जरूरी छै। सही कहलिए। ठीके छै, चलो ओहि पारा के साला के एगो जंघे काटि लेबै। कुत्ता रठेनो हेतै? नहि हे, खालते रहे, कहीं खाल के गेल है तऽ नहि तऽ खालते पकड़ि लेबै चमड़ा के, कहबै हे रे। चलू स्वामी। कहीं तऽ एक शेर काटि के ओहिमे से, आ नहि तऽ अपने से काटि लेबै। अत भागा ले लई। हे हे भा हे लई स्वामी, हे ये भागा ले लई जइबैयो। जाहो। हे लई स्वामी, न तो लई ऐसन दोसर बाई हे ये या आ हे ये तमी ये ये काये कोता हे ये जई बई तानी हे ये जई बई कोता ये हे दोसा ए कने गेलै हेलो हेलो ए हो पवन वीर। हाँ बाबा। देखा देखा हरिया जजमान के व्यवहार के देख ला। ए हो दोसर सात हो करिया महात्मा करिया होते सा सा ये अब तो हारा से चाल जे हे करबे करबै महात्मा हो आहे तो बाबा नारा के हे बासा ए या मैं होते चाल यो जी करबे करबे हो महात्मा हो ओहो आही ते हो नारक एमे बा आशा ए हे चिंता से चतुराई घटे, सुख से घटे शरीर, एह पाप करत धन लक्ष्मी घटे, कह गए दास कवि एह हो सुतल छो परमात्मा हो ओहो आ सुतल छ नित्य एहो भाग्य ए हे राम नाम का लेप है लूट सके से ले, और अंत समय पछताओगे जब बन जई हो छे, जब हो हारे अब आगर जे हो। पाप रजी हो, पाप पालवा हो, ऐसा बहल जाई हो दासा। ए, राजा से जाएगा राजा रंग फकीर, एक सिंहासन चली चले एक बढ़े जल जी। हो सारे भाग झूले जया परमात्मा हो, आजा जुहा हो साबा हो बीचा हे। बाबा अब अपने से हम सत्य कह रही बाबा। ए हो पवन वीर। हाँ बोलिए ना बाबा। ए हो पवन वीर। हाँ बाबा। हाँ। हरि जजमान से सत करवा लिए, अब हरि जजमान से भोजन मांगबे। ठीक छै महाराज, अपने मांग सकै छी भोजन। ओ हरि जजमान। हाँ हाँ महाराज। ए हो हरि जजमान। हाँ सरकार। हम जे भोजन मांगबा उ तोरा दिए पड़ता। ठीक छै महाराज, हरिदास अपने के चरण में हाजिर छै महाराज। ए हो हरि जजमान। हाँ महाराज। देखो हरि जजमान। हाँ महाराज। सत के ले सत से बेसत नहीं है हरि जजमान। नहीं हेलो महाराज। ए हो पवन वीर, आय हम हरि जजमान से भोजन मांगे छियै। ठीक छै महाराज, अपने मांगियो। हाँ बाबा मांगू। ए हो हरि जजमान। हाँ महाराज। आय तोरा द्वार पर हमरा मधु मांस के भोजन चाही। महाराज, ए पार्वण में अपने मधुमांस खा के की करबै महाराज? ओहो हरि जजमान। हाँ महाराज। आय तोरा दुआर पर आय सतमा उपास आयल छु। आय तोरा दुआर पर हमरा मधु मांस लिखे छै। मधुमांस लिखे छै? हाँ हरि यजमान। ठीक छै महाराज, अपने बैसियो, हम अपने के भोजन के व्यवस्था। जल्दी करो हरि जजमान। महाराज, अपने शांत भए के बैसियो, हमें अपने भोजन के व्यवस्था कर रहल छियै। हे हरिनिया। हे हे स्वामी। हाँ। बड़ा सुगुन के बात छै, बाबा कहो मांस खाइ छै स्वामी। हरिनिया। हाँ। ई कलयुग छियै हरिनिया, पता नहीं कौन रूप में परमात्मा अयलै है। कलयुग केवल हरि गुण गाहा, आए हे जय हो। पावत नर पावही भव थाहा। गोसाई जी बड़ा अच्छा शब्द में लिखलक।